अरे देख लू आज हमके केहू कुछ ना बोले। अरे कुछ बोलबू अपना सब पुत्र के ना सुनिए बउआ कहलो केहू कुछ ना बोली। आज पहली बार हमर लड़का हमर दूध के बाद कुछ दिल खोल के पियता तो काहेला कुछ बोली। अरे उहे तोरा दूध के कर्ज ओकरा याद रही न त दारू ना पीत घर में। ये हमर बेटा हो कोनो दुधाड़िया ना कि दूध के कर्ज बही खाता पर लिख के रख ले रही। अतै के दारू पीले त का हो गइल। अरे का हो गइल कहतारू। जवान लड़का जब दारू पिए लागेला तब बाप मतारी के बुढ़ापा के लाठी और ओकर शरीर दोनों कमजोर हो जाला। अपने बेकार चिंता लेवे नहीं, हम लाठी के सब इंतजाम कर ले बनी। एगो टूटी तो दूसर बनवा ले। काले 5 गो सपेता के गाछी रोप के आयल बनी। ए दारू का पीले बड़ी दे हमर दारू दारू कहाँ पीले बनी। ना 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 तो दारू ना पीले बड़ो, कुत्ता का मूत पीले बड़ो। लोग ये कुछ कहो, दारू कहो, शराब कहो, वाइन कहो, चाहे तोरा ऐसा बूढ़ा का आदमी कुत्ता के मूत कहो, लेकिन ये हमारा खातिर पेन किलर दर्द कम करे ना हमारी। का तू खातर लो तुम्हार गान ना बाबू ना। आज तक तू हमारा जिंदगी और गान दोनों में बास कर कहीं हम कुछ बोले नहीं ना। आज हमारा दिल के दर्द बा, आज हम पियब, दिल खोल के पियब। ये हमर शुगर ना हमरा ना कोई के हम करुआ तेल गरम करके लगा देती। अरे एक जवानी के गर्मी के दर्द बा, तुम्हार करुआ तेल के गर्मी से ना जाई करा, नारियल के तेल के जरूरत बा। हाँ आजकल के लड़के से बड़ा स्टैंडर्ड हो गइल बड़ा सन। हमने करुआ तेल लगा के काका को लड़के पैदा कर लेली। अरे कौन है वो लड़की जरा चक्कर में ही रसले बड़ी। बाबूजी किरण नाम रहली ओकर, हमर जिंदगी के लाइट ऑफ करके चल गईली। अरे जाए दे बेटा, मन छोट नानू करे के। ना ना बाबूजी ना, हम ना जिए सके। ओकरा लाभ काका ना कैनी, तोरा से झूठ बोल बोल के एक्स्ट्रा ट्यूशन के पैसा मंगा के ओकरा सिनेमा देखमनी, चाट छोला खियावनी। ओकरा चड्डी किने के चक्कर में हम 3 महीना तक बिना चड्डिए के घूमत रहनी। रास्ता पर जब जोर जोर से चली तो बुझाए कोनो मंदिर के घंटा हवा में हिलता। जीन्स में घसड़ा के हमार दोनों अंडा लाल लाल हो गइल बा, छिला गइल बा। साला हम या तोहर माई के पुरान पेटीकोट के कटवा के कच्छा सिया के पहनत है, आ तू साला छौड़ी के बरांडे पेंटी किन के देता रही। तोरा से बिहान निपटे हम तन तनी भातवा चढ़ाइले। एगो मेटा सीट ले आ दा, हम खा के मर जाता नहीं। अरे ना ना वैसन सोचाई के ना चाहिए। अरे प्यार के दोसर नामे ह बिछोड़। प्यार तो एगो तपस्या होखेला, पूजा होखेला। ना ना बाबूजी, प्यार पूजा ना, प्यार पंक्चर होखेला। जब तक प्यार के टायर में पैसा और सफलता के हवा भरल रही, प्यार के गाड़ी बहुत तेज भागेला। जहाँ हवा निकलेला प्रेमी का बहुत अगाड़ी भाग जाला। जन भाई अब जिंदगी में अगाड़ी बढ़े के सोचा बेटा। कितना भुलाए के कोशिश करे तो नहीं भूलिए नहीं सकत। बाबू माई हमके माफ करिए, अभी दुनिया में हम ना रह। ओकरा भाई के भाई दुनिया में हमार कारे आ ओकरा बिन तोरा दुनिया में कोनो हईले नहीं खे ना। साला हमनी मात के पसीना गाड़ में पोंछ के कमा के तोरा के पढ़ौनी तो हमनी कुछो नहीं खी।
साला काल के वो लड़की तोरा ला सब कुछ हो गई। जब तोरा के पढ़ावत रही तो फकर होत रहे, साला फकर करते करते तोरा पर आज हमनी फकीर हो गई नी। हाँ तो ठीक है बा, हम मर जाए तो तोर पैसा बाचे नु। जोरे साला तोरा ऐसा वंश भगवान बाझिनों के ना देवे। पहले हम जहाँ जाई लोग हमके राजा हरिश्चंद्र के नजर से देखे। तोरा चक्कर में इतना लोन ले ले बनी, इतना लोन ले ले बनी, लोग आज हमके विजय माल्या के नजर से देखेला। बाबूजी हमको माफ कर दी, दारू और लड़की के चक्कर में कहीं ना पड़े। अरे प्यार तो पहले के जमाना में होते रहे, आजकल के प्यार फरवरी से जून तक अगर ज्यादा टिक गई तो होटल के रूम तक।